छी, कतना चिखला हे दाई। ले अंगूर, ले अंगूर, ताजा ताजा मीठा मीठा रस भरी अंगूर ले। ले अंगूर, ले अंगूर, ले अंगूर, ले अंगूर, ताजा ताजा मीठा रुक तो वो मीठा अंगूर वाली। हाँ, काय? कैसे लगाथस अंगूर? 10 रुपया कुड़हा, 15 रुपया कुड़हा, 20 रुपया कुड़हा, 100 रुपया के ले ले, जतका के ले ले। 5 रुपया के देबे? 5 रुपया के? हाँ, अतका महंगाई जमाना में 5 रुपया के मांगथस गा? 5 रुपया का थोड़ी दे दे। ये दे दे, लइका बढ़ता है। हाँ, 20 रुपया के लेबे त बता। ए, 5 रुपया के दे ना। हाँ, तो मैं तो घाटा में चल देहा, तोला 5 रुपया के देहा ता। ले, अच्छा, 10 रुपया धरे हन, 10 रुपया के देबे? हाँ, 10 रुपया के मिल जाही। हाँ, दे ता। ए दाई, ले न उतारन लग। ले। धर रे। थोड़े कन देथस का? त कैसे पूरा झउहा भर ला दे दंव का? 10 के लेथन, अउ दितकी कन देथस। 10 रुपया कते कन मिलही? एल धर। ए ले। दे। ए ले। चल, चल रे, चल रे, चल रे। ले अंगूर, ले अंगूर, ले अंगूर, ले अंगूर। ए अंगूर वाली। काय? आ तो आ, कहाँ ले आए हस? मैं ये दे पास के गांव कोड़ापुरी ले त आए हंव। कभू नहीं देखे रहे हंव। तो ते कहाँ देखबे? मैं तो गांव चल दे रहे हंव, ये दे फेर एक महीना बाद देखा, कैसने अंगूर हे, देखा तो तोर। ले उतार। ए। ए दे, देख ले मोर अंगूर ला। ये कैसे सरे सरे टाइप दिखत हे? कैसे गोठियाथस गा? कैसे सड़े सड़े कह देबे मोर अंगूर ला, हैं? ताजा ताजा तुरंत काल टूटिस हवय, ए दे आज बेचे ला हंव। हवा ला खाउट रहती से दिखत हे। हाँ, टोरा टोरा ते टूटा ही नहीं का? ले बता, बिना पेड़ ले टोरे आ जाथे का? हैं? कतका के देबे? कतका के? 20 रुपया के ले ले, 10 रुपया के ले ले, 15 के ले ले, जतका के लेना हे ले ले, चाहे 100 रुपया के ले ले, 500 के ले ले। ऐसे? हाँ ता? त मोला 20 के देबे, अउ 10 का सहीबे भाई, 10 रुपया मोर लंग अभी हवय। ये मैं उधारी बाड़ी नहीं कर सकत दादा, मैं नगदी पैसा लेथंव, मैं उधारी बर नहीं आए। ऐसे भी सर गे हे, दे दे। कैसे ते सर गे हे, कह दिया? मान ले ना, देख, देखा दे, देख। एक मिनट, छींक के देख। नान नान तको लागे, एकदम नान नान तको, ए देख, ए देख, ए देख, ए देख। नान नान मत देखना तै भाई, मीठा हवय तेन ला देख, कतका रस भरी तेन ला, देखा, हैं? देख, ठन ला देखा। ए देख, छींक के देख। दे, दे। देखबे कतका रस भरे दे, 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 दे। नहीं है। कतका मीठा हे। एकदम खराब हे। तोला लेना नहीं हे ना, मैं पूरा बदनामी करा दे हंव तोर। देबे के नहीं 10 के? मैं देख पूरा प्रचार कर दूं खराब हे कि तोर अंगूर हा। मीठा मीठा अंगूर के तै बदनामी मत कर। चल, ए 10 के दे। ले भाई, 10 के ले ले। हाँ, चल दे। हटा। ले दे। दुनिया भर के झंझट से बाहर। 20 के देबे, 10 आपसी रही, ठीक? तो कालहा देबे तो फेर? हाँ, हाँ, चल। कालहा इही मेर रबे, हाँ, तो देबे। ले, ले देबे, दे। हाँ। ए ले, ए धर। ये तो 10 के हे। ये, ले। मोइला भोंदे तो तैं 10 के दे, 10 ला तो कल सहीबे के हस ना, तो मैं 20 के काबर देवां मैं तोला? कर दे न, कर दे, कर दे। ए ले, ए ले भाई, ए ले पुरौनी, ए ले धर। ले। और पैसा? लात हूँ। ये घर ले दे। ला, ला, जल्दी ला। हाँ। ये दादा, कतका टाइम हो गे, ओहा 20 रुपया के अंगूर लेके लेगिस हे, 10 रुपया ल सहाबे कहिस हे, अउ 10 रुपया ल अभी देवत हंव कहिके लेगे हवय, ओ दिखबे नहीं करत, कहाँ गे हे तेन हा, हैं? रोगहा टूरा भागे का बेईमानी करथे। राह ले ले कालहा फेर बताहा, नहीं तो दिखत 1 घंटा ल हो गे मोला देखत देखत। हैं? अइसने करथे कोनो, हैं? बेईमानी करथे, ये तो एक बार तो चाकू छुरा धर के, हाँ, रोगहा बर जात हंव। ले अंगूर, ले अंगूर, ले अंगूर, ले अंगूर, मीठा मीठा ताजा ताजा अंगूर ले। सुन तो वो, आ तो कहत हूँ। काय गा? काय बेचत हस वो? अंगूर तो आय, लेबे का? लेच बर तो खड़े हंव पगली। आ, त ए दरी बर लेना रही ना, हाँ। तब तो तैं उतरवाबे भाई। नहीं। बता देत हंव। अरे, त तोर माल फ्रेश होही त नइ लूहूं त मोला कहिबे, अउ ते सरहा गोदरा ला, ते कीड़ा मकोड़ा होही त ले लेबे कहिबे, उसने जचही पगली। ओइसना चीज ला हम नइ बेचन, हम हा ताजा ताजा बेचथन हम हा। ले नहीं ले, ले उतार, ले। जय जोहार संगवारी हो, वीडियो में आगू बढ़े से पहले मैं बताना चाहत हूँ, आईपीएल में खेलव ही नहीं बल्कि अपन ओपिनियन दे के मस्त प्राइज जीत सकत हव lotus365.in म। अउ एमा बहुत सारा सवाल रही, जैसे कौन जीतही, कौन टॉस जीतही, या फिर 50 से भी ज्यादा और सवाल जेकर अपन राय देके अच्छा प्राइज जीत सकत हो एप्स मा। लोटस 365 मा रजिस्टर करो और पाओ 365 रुपया बोनस। ये मा आप मन मिलही 1 टू 1 24 घंटा ग्राहक सहायता। और यहाँ खेलथे 10 मिलियन से भी ज्यादा लोग बाग मन। यहाँ क्रिकेट के अलावा 200 से ज्यादा प्रश्न पूछे जाथे, जेन मा अपन राय देके पैसा जीत सकत हव। और ये मा नवाजुद्दीन सिद्दीकी, सुनील शेट्टी, उर्वशी रौतेला, नेहा शर्मा जैसे बड़े बड़े सेलिब्रिटी मन जुड़े हवय। अउ बड़े बड़े सेलिब्रिटी मन एखर ब्रांड एम्बेसडर हवय। त देर मत करव, तुरंत रजिस्टर करव lotus365.in ला। ले उतार भाई, देख ले। अरे एकदम फ्रेश हे वो। हवय ना? लेकिन सुन तो, सुन ना मोर बात ला सुन। हाँ, बता। ते अति बैठ ना, बैठ ना, धंधा तो करत हस। हाँ, ते ना थक तो गए, बहुत टाइम हो गया। अतिक सोना चांदी आय, हीरा मोती दुनिया भर के ते पहिने हस। अब ये छोटे कुन ते धंधा करत हस, त ये तोर धंधा ल देख के ना मोर दिल हा नइ मानत हे गोरी, ईमान से। कैसे गोठियात हस गा? हाँ ना, मैं बतात हूँ ना, ते ऐसे बढ़िया दिखत हस, अतना खूबसूरत लड़की आज तक ते मैं ना, ईमान से कहत हूँ, ऐसे बेचत में देखबेच नहीं करे हूँ गऊ। ऐसे का समस्या हो गई है? कोला त तेहा ए धंधा ल करत हस। का करबे, घर म लोग लइका हे नान नान, तेनो ला देखे ल परथे। हाँ। अबे धंधा पानी नहीं करहत, कैसे बनही है ना? त मैं हा ना फल फूल अइसने अंगूर, हाँ, सेब, ये सब चीज बेचथंव मैं हा अलग अलग। ये तो देख कोड़ा पूरी गाँव ले त आए हंव। त इहे के रहवासी हस? मैं प्रॉपर इहिचेच रहिथंव, ईमान से कहत हंव। इहेच रहिथस? इहिचेच त हंव, मैं हूँ काकर घर के हूँ। हाँ। त सुन ना। हाँ, बता ना। लोग लइका के नाम में बेचत हस। हाँ। त तोर आदमी उदमी नहीं हे वो? हवय, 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 वो घर में रथे ना। अच्छा, ऐसे का? हाँ, वो घर में रथे, ऐसे काम धाम कुछ नहीं करत होही। नहीं करे, दारू पी पी घूमत रथे गली गली। लेकिन का है ना, तोला जब से मैं देखेंव ना, ऐसे धंधा पानी करत, त मोर दिल हा नहीं मानत रहिस पगली, मोला एकदम अफसोस हो गे रहिस हे, लड़की काय बेटे में मजाक करत होही कहिके। तोला मैं कहते, कैसे देथस अंगूर ला पाव? अच्छा, एला 10 के ले ले, 20 के ले ले, 50 के ले ले, कतको के ले ले। अउ तब होले दिन भर में रोजी के लइक तेहा 25, 50, 150 कमा लेथस। हाँ, एक दिन में ना, हाँ। 100, 150, 200, ऐसे घर के खर्चा पुरता। हो जाथे ना। अउ अपन गोसैया के पौवा पुरता। ओकर पौवा के दिन तक कमा लेथस। त ओ गाड़ी उड़ी चलाथे, गाड़ी चलाए तक ले नहीं जावे, घरे रहे रथे। ओ साले, ड्राइवर मन है ना, चोरहा बदमाश। रहिथे वो। अच्छा, अच्छा, ये बता गा, त हाँ, मोर अंगूर ला तैं बढ़ावत हस के का करत हस तेला बता, अतका टाइम हो गे, मैं बाते बात में लाग रहे हूँ। नहीं, बाते बात में महूँ टेस्ट करत रहे हूँ कि का हाल चाल है, कि कैसे कोई बात नहीं रहिसे। त छू मत। नहीं, नहीं। मत छू त। त सुन ना त मोर बात ना। हाँ, बता। त ये अंगूर ला, एला कहाँ से ला रहे हो? मैं ये दे कोड़ापुरी बाजार ले ला रहे हूँ लेके। तभो ले का भाव में पड़िस होही तोला? हाँ? मोला 80 रुपया पड़िस हवय। कतना? 80 रुपया, 80 रुपया किलो। 80 रुपया थोक में लेबे त पड़िस होही। कोड़ापुरी के वो बइठे रथे ना, बेचइया तेन अब्बड़ महंगा लगाथे। थोक में पड़िस होही 80 रुपया। हाँ। पेटी में। पेटी में। पेटी में। हाँ। ए दादा, ये कैसे करथे? छोड़, छोड़ अंगूर ला, छोड़, खा मत। नहीं। मतलब तो लेत नहीं है। ले दो। कतका टाइम लेबे? सब ला खा के लेबे? अरे नहीं, अंगूर के कोई मन बीच में ना लन फन अंगूर ला मिला देथे, त वैसन नहीं तो अंगूर लेत हूँ, लेत हूँ, इसे ला ला, मैं सबो लूँ पगली। देख भाई, मैं बता देथंव, ठीक नहीं होही अगर मैं छुबे त। अरे पगली, मोर अंगूर ला। ते जतिक पैसा कहिबे ततिक पैसा दूँ। ते 100 रुपया किलो कहिबे ना, मैं तोला 200 रुपया दूँ। ते काबर टेंशन लेथस रे मोर गुलगुल? नहीं ना। हाँ, बोल ना, हाँ, बोल ना। हाँ, त बिना छुए मोर जग तैं मोल भाव कर, बिना छुए मोल भाव कर। त छू के लेबे ना, त देखे लगथे वो बने कड़ा हे त नहीं, ऐसे ढंग के, ऐसे देखबे ना त कोई पुलपुलहा थोड़े लूँ। है नहीं, पुलपुलहा नहीं है, सुग्घर मीठा मीठा। हाँ, वही लन में पूछत हंव कि कैसे ढंग के लगा है तेला के का? बताए हंव ना, 10 10 के ले ले, 20 के ले ले, 50 के ले ले, जेतका के ले ले। त ए बता ना, ते अभी मोर बोले हस ना, ते जेतका मांगबे, जेतका भाव करबे, ओतका मैं ले लूँ कहिके, ले ना, बता न गा, लेबे धुन नहीं त एला बता। पूरा हुंडी, इहिती ला ना, हुंडी बता ना, हुंडी। हुंडी बता ना वो। एला, हाँ। एला, एला। 70 रुपया, 70 रुपया। ओकर से कुछ कम ना, भाई, भाई, नहीं ना। रोगहा नहीं तो। तहाँ लेवत हँव कहिके, तहाँ मोर अंगूर ला पूरा तहाँ उसका डरे, हैं? नहीं, नहीं, ले लो, 70 से, 70 से कम नहीं हो सके। 70 से कम। तोला लेना रहतिस ना, ततका मोर अंगूर ला तहाँ नहीं बढ़ाते। पानी रखिस का? पानी रखिस का? पानी नहीं रखिस वो। कतिक तोल पानी पियावाँ? नहीं। मैं पानी बेचइया कस नजर आत हँव का? नहीं, धंधा करत हे त पानी। मोर अंगूर ला भी खा अउ मोर पानी ला भी पी, है ना? त 70 रुपया से कम नहीं लगास वो। नहीं लगाँव, लेना हे त ले, अइसे भी बहुत अकन लॉस काट रहे। चल निकालो पैसा। का पैसा? निकाल 150। का 150? खाए हस तेखर गा। कोन? अरे त टेस्ट करे हँव मैं। त कइसे कदे डहन ले खाथे, टेस्ट करथे त? चिखत चिखत बाते बात में मोला अरे दादा, टेस्ट करथे त मुँह डहन ले करथे ना। अइसने तो करथे। ए, नहीं। या, अरे, अंगूर ले देखा। अरे, ले तो भाई गे भाई, भाव नहीं पटे कहिथे, त जा, कोई जोर जबरदस्ती नहीं है। 60 रुपए किलो देबे, बस ना दे। अइसने अइसने लफंगड़ मन से मैं कइसे पाला परत हँव भाई? एक झन ह रहिस हे, तेन ह मोर पैसा धर के भाग गे, अउ तैं मोर पूरा अंगूर ला तैं बाते बात में उलझा के तैं खा दिए, है ना? मैं उलझाँव नहीं, मैं धर्मात्मा हूँ, कहिबे त अभी दे देथँव पैसा। नहीं, बात के लाइन ला बोले हँव, हाँ, अइसे कुछ नहीं है। जेब ले फूटी कौड़ी नहीं निकालना है। हाँ बे, वो अभी दे देथे, 150 में दे दे, हाँ, अरे पगली, मैं पैसा कौड़ी लेके नहीं चलँव, सब फोन पे चलाथँव ना, जहाँ जाथँव वहाँ। आजकल धंधा करइया मन फोन पे कर दे, तोरो कर दे, चिपका देथँव। अइसे कोई भाई रे भाई गे, रहने दा, तोर असन असन लफंगड़ ला मैं देखे हँव, तहूँ ल देख ले हँव रा। ले जा रे भाई, जा, चल रे दादा, पेट तो भर गे। चल दादा, दम दम पेट भर गे, असली सवाद ला मैं चीखे, मजा आ गे। तू का